पासापिं, न्यकं बाखं ब्वनीगु झ्वलय् थौं तक झीसं लोक साहित्य संकलक करुणाकर वैद्यया नेपाःयागु पुलां बाखं सफू स्वंगू तक ब्वने धुन। बाखं ब्वनीगु झ्वलय् निपु सफू न्यकं बाखं सार्वजनिक थासय् ब्वने मछिंगु नं दुगुलिं अज्याःगु बाखं मब्वंसे थौंनिसें नेपाःयागु पुलां बाखं प्यंगूगु भाग ब्वने त्यना। थ्व सफुतिइ मुक्कं 25 पु बाखं दुथ्यानाच्वंगु खने दु। पुलांगु बाखं ब्वनीबलय् गुलिखय् खँग्वःत थौंकन्हय् छ्यलाब्वला मजुइ धुंकूगु जुयाः अज्याःगु खँग्वःया अर्थ झीसं मथूगु व पाय्छि जुइक उच्चारण नं याये मसये धुंकूगु दु। अथे उच्चारण याये मसःगु गुलिं गुलिं खँग्वःया न्वसः पासापिंके न्यनाः फक्व मिलय् जुइक उच्चारण यायेगु कुतः यानागु दु। ब्वनेत्यनागु बाखनय् नं थःने व देय् बीगु धइगु निगः खँग्वः दु, गुगु अप्वःसिनं मसी धुंकल। छगू इलय् नेपाः देशं च्वय् लाःगु देश तिब्बत देशयात थःने व क्वय् लाःगु भारत देशयात क्वने धाइगु जुयाच्वन। थन तिब्बत अर्थात् ल्हासायात थःने धयातःगु दुसा खुँतय्सं खुयाः यंकेत छेँय् च्वंपिन्सं खुँ खुयाः यंकूगु खंसां छुं धाये मफय्क आता आता पाता पाता जुइक मन्त्र यानाः थकीगुयात देय् बीगु धयातःगु खने दु। ब्वनेत्यनागु थ्व बाखंया नां दु ल्हासा नेवाः। थ्व बाखनय् भाःतम्ह ल्हासा वंगु सियाः वइगु छेँय् च्वंम्ह मिसायात खुँतय्सं ब्यूगु दुःखया बारे छत्वाःचा च्वयातःगु दु। बाखं सुरु जुइ न्ह्यः छत्वाःचा भूमिका नं च्वयातःगु दु, गुगु भूमिका थथे दु। न्हापा न्हापाया समयय् नेपाःया ल्हासा कुतिइ वनाः बनेज्या यायेगु परम्परा हे चले जू। ल्हासा क्यबय् वनीपिं आपाः यानाः येँदेय्‌या तुलाधर अर्थात् उदाय्‌त खः। यल देशय् आपाः यानाः बौद्ध मार्गी शाक्य वा गुभाजुपिं वनीगु। इपिं छकः ल्हासा वंके 4 दँ 5 दँ नं अप्वः ल्हासाय् च्वनाः धन कमय् यानाः नेपाः क्वहां वइगु। इमित ल्हासा नेवाः धाइगु चलन खः। थ्व बाखंयागु समय व परिस्थिति उगु प्राचीन कालयागु सामाजिक वा पारिवारिक जीवन क्यनाच्वन। थ्वयां क्वय् बाखं न्ह्याइ। अति प्राचीन कालय् ल्हासा नेवाःतय्‌गु छगू परिवार दु। थ्व परिवारय् निम्ह तिपू सिवाय् मेपिं सुं हे दुगु मखु। इमि सन्तान नं सुं हे मदु। इमिगु लजगाः हे ल्हासा वनाः बनेज्या यानाः धन कमय् याना हयेगुया जक सिवाय् मेगु छुं उपाय दुगु मखु। का मिसा, थथे नेपाः गालय् गुलि च्वनाच्वने, आः थःने छकः वना वये। लँय् लिहां थ्यां जुयाच्वनेत साप हे कष्ट सह यायेमाः। हाकनं ध्यबा साप हे आपाः खर्च। उकिं आः वनाः जि 4 दँ 6 दँ च्वनाः क्वहां वये। छं बांलाक बिचाः या धकाः भाःतम्हं धाल। छन्हु कलाःमिसाके बिदा कयाः सगं कयाः भाःतम्ह ल्हासा खेँय् वनेत छेँनं पिहां वल। मिसा याकःचिया भाःतं त्वःता वसेंलि छेँयागु फुक्क धन्दा सुट्टा थःम्हं क्वबिया च्वनाच्वन। छन्हु प्यम्ह खुँतय् वया छेँय् खू वनेगु सल्लाह यात। इमिसं सीकल, व छेँय् ला याकः मिसा जक, थ्व मौका त्वःते मज्यू धकाः इपिं प्यम्ह खुँतय् सल्लाह जुल। थुकी मिसाम्हय्‌सिया थःछेँय् म्हय् छम्ह पासा कयाः वयात कुने छ्यलिइ थ्यनातल। मिसाम्हय्‌सिया असतपि प्वः, प्वलं नाप फुंग तयाः खाताय् द्यनेगु यात। मिसा धाःसा अति हे बांलाःम्ह हिसिं जाःम्ह जुयाच्वन। छन्हु प्यम्ह खुँत पाय्‌छि इलय् लाकाः चायारातय् अन हे छेँय् दुहां वन। इपिं धाःसा देय् बियाः खुइ सःपिं। इमिसं देय् बिल कि न्ह्याथें ज्याःम्हय्‌सित नं न्ववाये मफय्‌का बीगु। बरु अथें पुलपुल स्वयाः जक च्वनी, अय्‌नं खुँ वल धकाः सुं हे हालेगु शक्ति दइ मखु। खुँतय्‌सं नं देय् बियाः छ्यलिं थाहां वन। मिसाया असर्फि प्वलं नाप फुंग तयाः द्यनाच्वंगु खन। मिसायागु रूप सुन्दरता खुँतय्‌सं खंबलय् ला धनया सकं मिसायागु लोभ जुयाः मिसायात खुइगु बिचाः यात। प्यम्हं मिलय् जुयाः तीजक खाता नाप ल्ह्वना हयाः पित हल। प्यम्हय्‌सिनं प्यखें क्वबिया हयाकथं ब्वाकल। यंक यंकं देशं पिने दूर वनय् यंकल। बल्ल तल्ल मिसाया न्ह्यलं चाल। मिखा कनाः स्वःबलय् सपना ला विपना ला भयंकर जंगल दुने थःत यंकाच्वंगु चाल। ए, जितः छु जूगु थ्व? अवश्य नं जितः खुँतय्‌सं क्वबिया हयाच्वंगु जुइमाः, व मिसां सीकल। तर भतिचा हे ग्यानाः हलचल मयाः, बरु थःम्हं इष्टदेवतायात पुकार यानाः अकलं पिकयाच्वन। अथे यंकाच्वंबलय् छथाय् सिमा कचा छगू वयागु सत्तिक लाः वःगु खन। खनेवं वं सिमा कचा ज्वनाः काचाक्क च्वय् सिमा च्वय् च्वय् थाहां वन। व खुँतय्‌सं ला चाःगु हे मखु। खुँतय् ला ल्यासेम्ह मिसा नाप हये धुन, भाग्य बहलत धकाः ब्वाँय् यंकाः वं च्वन। छुं भति जाय्‌काः तिनि छम्ह खुँ धयाहल, ए पासापिं, गथे खाता ला याउँसे च्वं? का मजिल मजिल, छकः दिनी दिके माल। धात्थें खः धइथें च्वनाः प्यम्हय्‌सिनं खाता क्वय् दिकाः स्वत, मिसा ला मदयाच्वन। इमिसं ला अथे थथे हे धाये मफुत। अज्याःगु वनय् चायारातय् गन माः वने? इमिसं अथे जूसां उखें थुखें मिसा नापलाके फइ ले धकाः माः जू धुन। अन्त्यय् मिसा लुया वःगु हे मखुत, कायल जुयाः इपिं प्यम्हं छथाय् सिमा क्वसं बाय् च्वनेगु सुरु यात। भतिचा मि च्याकाः मि पनाः अन हे तुं द्यन। इपिं बासं च्वंगु सिमाय् संयोगवश व मिसा हे च्वनाच्वंगु जुयाच्वन। अन मि च्याकूबलय् खुँ छम्हय्‌सिनं व मिसा खंगु नं खः। अथे नं वं सुइत छुं मधासे सुंक च्वनाच्वन। पासापिं सकलें द्यंगु खनाः व खुँ तीजक सिमाय् गयाः च्वय् थाहां वनाः व मिसा च्वनाच्वंथाय् वन। मिसां सीकल, अवश्य थ्व खुँ जिगु इज्जत काइगु जुल धकाः मतिइ तल। उकिं व मिसां हथाय् मचासे सुंक च्वनाच्वन। खुँ वये साथं धाल, का स्व, छं जितः माया यायेगु हे खःसा जिं धयागु छगू निं न्यनेगु खः ला? न्यने, छाय् मन्यने, खुँ धाल। जिगु कराल छु धाःसा सुनां जितः माया यायेगु इच्छा याइ, व मनुखं छगू पराक्रम यानाः क्यने फुम्ह जुइमाः। छं यानाः क्यने फु ला? मिसां धाल। फु, छाय् मफइ? कासा, छु धाःसा छं थःगु मि पिकयाः मिखा ग्वले फु ला? का फःसा यानाः क्यँ। अथे याये फुसा छं जितः ब्याहा याये दइ, मिसां धाल। आम यायेत छुं थाकु मजू, जिं यानाः क्यने धकाः खुं फुर्ति यात। धाःथें व खुं मि ताःहाकः पिकयाः मिखा कुनय् थिकाः क्यने जक लात, व मिसां थःगु म्हं चकू छपु लिकयाः व मि च्वाइंक ध्यना काल। मि ध्यना काय्‌साथं खुँया म्हुतुं हि बाः बाः वल। उलि जक मखु, खुँया हंसं थाय् त्वःताः सिमां भुगुरुंक मिंक कुतुं वन। व कुतुं वनाः द्यनाच्वंपिं पासापिनि म्हय् लाः वन। व स्यानाः वाय् वाय् हालाः तिंगाः तिंगाः न्हुयाच्वन। चाया रातय् थ्व अद्भुत वस्तु थःपिनिगु म्हय् द्यःने जूवःबलय् पासापिं स्वम्हं ग्यानाः गिनाः अनं भागा भाग जुइक बिस्युं वन। व मि मदुम्ह मनू इमित लिलाके धकाः ब्वाँय् ब्वाँय् वंलिसे खुँत झन ग्यानाः बिस्युं बिस्युं वन, नापलाके हे मफुत। प्यन्हु च्यान्हु लिपा इपिं नापलानाः बांलाक खँ ल्हाना स्वःबलय् व लाताम्ह खुँ ल्हातिं भाय् याना कंसेंलि मेपिं सकसिनं नं सीकल। अवश्य मिसा व हे जुइमाः धकाः इमिसं थुइका काल। उकिं थ्व मिसायात मखुसें गन त्वःते धकाः हाकनं खुइ वनेगु ग्वसाः यात। थुखे मिसाया नं अवश्य नं व खुँत जिथाय् खुइ वइतिनि धकाः ग्यानाः सीकाः द्यनीपिं मनूत च्याम्हति हयाः थःगु छेलिइ छ्यनातल। का स्व, छिपिं प्यम्ह प्यम्ह थन द्यँ, झीथाय् खुँतय्‌सं दुःख ब्यू वइतिनि, साप हे होश या धकाः होसियारी बियातल। छन्हु रातय् व खुँत धात्थें व मिसाया छेँय् दुहां वन। मिसां असर्फि प्वः थःगु छ्यं फुसय् तयाः द्यनाच्वन। खुँतय्‌सं सकसितं नं देँ बियाः व मिसाया छ्यं दिकातःगु असर्फि दुगु कन्तुरो खुयाः पित हल। मिसाया झसंक न्ह्यलं चाय्‌कल, स्वःबलय् असर्फि दुगु कन्तुरो चाय् मदु। का, व हे खुँतय्‌सं यंकूगु खइ धकाः सीकाः थःम्हं नं ल्वहं त्याः छथाय् कयाः उकित भिंगु तास तिनिखां भुनाः तुरन्त हे अन छेँनं पिहां वन। छेँनं पिहां वनाः बहनपाखे व खुँतय्‌गु लँ माला वन। बहनय् दुने छथाय् लँय् खुँत वयाच्वंगु ध्वदुक नापलात। खुँतय्‌सं व मिसायात म्हसीका काल। अहो नानी, गन वना वयागु थज्याःगु चाया रात्रि धकाः छम्ह खुं न्यन। खः, छथाय् वनाः छता वस्तु खुया हयागु का स्व धकाः व वस्तु छकः क्यन। खुँतय्‌गु मतिइ ला थ्व ला झन तत्याःगु लुँपाँय् जुइ धकाः मतिइ तयाः थ्व लुँपाँय् झीगु ल्हातय् लाकेगु धकाः मतिइ तल। अहो नानी, आम ला नानीयात झ्यातुसे च्वं थें च्वं, सय् हिँ, जिमिसं ज्वनाबी, छम्ह खुं धाल। मिसां ज्वनावःगु प्वः थःम्हं काल। व बाकस मिसायात बिल। बाकस कायेवं व मिसा ला अनं लिफः मस्वसे काचाकाचां अन छलय् जुयाः थःगु छेँय् वल। गथे दाजुपिं, बांलाक पाः च्वनाच्वँ धइपिं गथे द्यनाच्वनागु? खुँतं वयाः थ्व दांयागु कन्तुरो खुया यंके धुंकल, जिं बल्ल अकल यानाः कया हया धकाः थःम्हं कया हयागु कन्तुरो इमित क्यन। उखे खुँतय् छथाय् यंकाः झन झ्यातुगु लुँपाँय् जुइ धकाः प्वः फ्यना स्वःबलय् दुने ला ल्वहं छत्याः जक खन। धिक्कार, थ्व मिसां गुलि छलय् याःगु झीत। पिने जक तासं पुनातःगु जुयाच्वन, खुँत हालाच्वन। अथे मखु, हाकनं थ्वयात बदला मकासें गन त्वःतेगु झीसं। वथाय् खुइ वनेगु धकाः प्यन्हु च्यान्हु लिपा छन्हु खुइ वन। थुखे मिसाया नं खुँत हाकनं वइतिनि धकाः सीकाः थः मदयंसे तःखः फुसय् तुं चच्छि चच्छि खुकुरी ज्वनाः पाः च्वनाच्वन। नापं तःखः नं चाय्‌कातल। खुँत वःबलय्, ए, तःखः ला चाः का भाइ धकाः छम्ह छम्ह यानाः थाहां वनेगु धकाः निर्णय यात। न्हापां छम्ह तीजक तःखां थःगु छ्यं थछ्वये जक लात, व मिसां खुकुरी कयाः चटक्क हे वइगु न्हाय् ध्यनाबिल। व खुँया न्हाय् मदुसेंलि वाय् वाय् हालाः क्वहां वनाः अनं बिस्युं वन। मेपिं पासापिं नं थःगु ज्यान बचय् यायेत अनं भागा भाग जुइक लिफः मस्वसे बिस्युं वन। का, थ्व मिसा ला तसकं जाःम्ह खनी का, थ्वयात ला झीसं फइ मखु धकाः उबलय् निसें खुँतय्‌सं वइगु छेँय् खुइ मवन। थ्व घटना जूगु खँ व मिसां थनय् वनाच्वंम्ह थः भाःतम्हय्‌सित च्वयाः याकनं क्वहां वा धकाः धयाछ्वत। भाःतम्ह छुं दिं लिपा ल्याहां वसेंलि अन जूगु वृत्तान्त खँ कंबलय् व मिसायागु साहस व अकल खनाः अनेक प्रशंसा यानाच्वन। अनंलि व साहुं आः ल्हासा वने मखुत धकाः हाकनं छकः वनाः मालताल व ल्हासाय् च्वंगु क्वथि नाप थना हये धकाः वन। थःगु दक्व सामान ज्वनाः ल्याहां वसेंलि व साहु गबलें ल्हासा मवन, बरु थःगु छेँय् सुखपूर्वक दिं हनाच्वन। उलिचे बाखं थुलिं।